संगवारी हो, 30 जून से आवत हे नवा छत्तीसगढ़ी फिल्म जीरो बनही हीरो। हमर बीच में सुपरस्टार मन कुरैशी सर हबे। गोठ बात करबो फिल्म ला लेके, का कहना है सर मन के संग गोठ बात करबो और जानबो ये फिल्म के बारे में। तो बिल्कुल आप मन ह बने रहो हमर ये वीडियो में। सर, सबले पहली आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई। सर, जीरो बनही हीरो, का कुछ फिल्म में है? सबके कहानी है, तोर कहानी है, मोर कहानी है। हम सब जो नीचे से जितना स्ट्रगल करके ऊपर तक आथन, हम सबके कहानी है। हर कोई अपन अपन फील्ड में जीरो से हीरो चालू करथे। ये कहानी वो सब के तो है और साथ साथ में वो गैर जिम्मेदार लड़का के भी है जो अपन गांव, अपन समाज के प्रति, अपन गांव के प्रति या अपन देश के प्रति जो ओकर जिम्मेदारी है, ओला नहीं समझे। और एक पल ऐसे आथे जब कोई ऐसे घटना होथे जब वो चीज़ ला वो समझ आथे कि ओकर पास समय है, ओकर पास साधन है, ओकर पास सब कुछ है, लेकिन वो हीरो वाले काम नहीं करत है। और तब जाके, you know, ओकर हृदय परिवर्तन होथे और तब जाके वो जीरो से हीरो वाले काम करथे। तो ये हम सब के बीच के कहानी है। जब आप मन देखो तो आप सब झन ला समझ आही कि वाकई में ये आपके खुद के कहानी है। जी सर, ये फिल्म में हमन देखेन कुछ कुछ गाना आए है और जब फिल्म के शूटिंग चलत रहिस तो दौरान आप मन के ये फिल्म में हेयर स्टाइल कुछ अलग ही नजर आत है, कैसे है? मैं करना, पब्लिक डिमांड है, करना पड़थे। मोर फेसबुक, इंस्टाग्राम के मैसेज बॉक्स मन फुल हो जाथे कि भैया आप लुक चेंज करो या ऐसे करो वैसे करो। तो मोला लगिस इस साल के आने वाला मोर सभी फिल्म में लगभग लुक चेंज है और ओकर शुरुआत में जीरो बनही हीरो से करे हूँ। तो आप मन ला याद है, आप मन भी शूट में जब आए रहो तो थोड़ा अलग ही दिखत रहे हो और आप मन ला वो लुक भी पसंद आही। और जो फिल्म के गाना के बात करो, लोगन मन ला गीत संगीत बहुत पसंद आथे। सबसे पहला चैलेंज होथे दिलीप भाई हमर मन बर कि कोई फिल्म बनाए, कोई फिल्म के रिलीज होना तो बाद के बात है कि कोई फिल्म के गाना मन लोगन मन ला, हमन ला कैसे पसंद करवाना है। और हमन ये चीज़ में ये दारी फिर से कामयाब होए हन कि लोगन मन ला फिल्म पसंद आए, वो तो बहुत बाद के बात है। लोगन मन ला फिल्म के गाना मन बहुत अच्छा लगत है, जो ओकर विजुअल्स है, जो हमन गाना शूट करेन मैनपाट वगैरह में, वो विजुअल्स लोगन मन ला पसंद आथे। जो कमेंट बॉक्स है, वो कमेंट बॉक्स 99% पॉजिटिव से भरे हुए हैं। तो ये हमर मन के पहला जीत है और हमन ये चीज़ ला लेकर बहुत चिंतित रहेन, काबर के नवा चैनल रहिस हे गोल्डन ड्रीम प्रोडक्शन और ओमे गाना डालना बहुत बड़ा रिस्क रहिस हे। हम सब घबरा ज़रूर रहे, लेकिन नहीं, व्यूज़ भी अच्छा है, कमेंट्स भी अच्छा है और जो रिस्पॉन्स हमन ला चाहिए रहिस, वो रिस्पॉन्स मिलिस हमन ला गीत संगीत बर। फिल्म के जब आप मन ला कहानी मिलिस हे तो जीरो बनही हीरो टाइटल दे के कुछ आप मन सोचे रहो कि ये बहुत दिन तक है तो टाइटल नहीं मिले रहिस हे, कहानी मिल गई रहिस हे, लेकिन टाइटल नहीं मिलत रहिस हे। बहुत चिंतित रहेन, हर बार कुछ ना कुछ नया टाइटल ऊपर डिस्कशन करन। फाइनली एक दिन ऐसे ही बैठे रहेन तो बस मुंह से निकल गे जीरो से हीरो, फिर ओला मॉडिफाई करेन, जीरो बनेगा हीरो, नहीं नहीं, ओला जीरो बनही हीरो। वो तब जा कर के फिर सब झन के मतलब रजामंदी मिलिस कि नहीं यार, जीरो बनही हीरो अच्छा भी लगत हे। और फिल्म के जो कॉन्सेप्ट है या फिल्म जो बोलना चाहत हे, ये एकदम फिट है वो चीज़ में। और तब जा कर के फाइनली ये नाम डिसाइड होइस और ये कंफर्म होइस हे। जी सर, ये फिल्म में आपके साथ कौन कौन वो देखे बर मिलही, जैसे अभिनेत्री, मुख्य अभिनेत्री की बात करबो, वो अन्य कलाकार? देखो, मोर साथ मुख्य अभिनेत्री में भूमिका दास है, जो कि उड़ीसा के टॉप एक्ट्रेस है, और मोर साथ आप मन के फेवरेट सिंगर दबा बल्लू, है ना, किशन सेन, ओकर पार्टनर जो है पूनम है ओकर साथ में। और कॉमेडी में हमन, आप सब देखो, हम तो देख डरे ओकर कॉमेडी, आप मन देखो आर मास्टर ला। और हम तीनों चारों मन के या पांचों के हम मन के इतना अच्छा बॉन्डिंग हो गई रहिस कि हर सीन हमारा बहुत आसान हो जाए और हर कोई बहुत बहुत ज़मीन से जुड़े हुए आदमी और बहुत इजीली हमन काम करके फिल्म निकालेन। तो आप मन ला, आप मन के जो फेवरेट सिंगर भी मिल जाही, एक्टर भी मिल जाही, कॉमेडियन भी मिल जाही, सब कुछ ये फिल्म में लगभग हर मसाला है। सर, ये फिल्म में हमन देखत हन प्रोड्यूसर और डायरेक्टर एक महिला है, भारती वर्मा जी। महिला मतलब डायरेक्टर के साथ काम करना कैसे लगत हे, आप मन अनुभव कैसे रहिस हे? हाँ, नहीं नहीं, हर चीज़ के देखो, वो तो आदमी ऊपर रहिथे कि अपन अनुभव ला पॉजिटिव बोलथे या नेगेटिव। और वो सिर्फ डायरेक्टर प्रोड्यूसर नहीं, वो राइटर भी है फिल्म के। इवन कॉस्ट्यूम वॉस्ट्यूम में भी बहुत इंटरफेयर रहिस हे मैम के। और एक्चुअल में मोर साथ बॉन्डिंग तो आप मन पूछू तो मैं हमेशा ही अच्छा बताहूँ, अच्छा एखर बर बताहूँ, काबर कि मोर बॉन्डिंग आज के नहीं है। डार्लिंग प्यार झुकता नहीं से पिछले 2, 2.5, 3 साल के बॉन्डिंग है मोर। और मैं मैडम ला बहुत अच्छा से समझता हूँ कि ओला का चाहिए, वो का बोलना चाहत हे। तो पहली चीज़ ला सुन के, समझ के, अपन हिसाब से जैसे भी मोला, you know, कुछ अगर मोला कोई आइडिया देना है या कुछ अपन विचार देना है, तो मैं मैम के साथ मोर बॉन्डिंग बहुत अच्छा है और बहुत इजीली काम कर लेथन हमन। तो मोर बर ये बिल्कुल प्रॉब्लम नहीं होइस कि कि कभी कोई बात बर कोई तू तू मैं मैं होही या कभी कोई दिक्कत होही, ऐसे नहीं। पर कभी कभी देखो, सीन ला लेकर के होथे, डायरेक्टर एक्टर्स मन के कभी कभी होथे कि मैम ला जो रिएक्शन चाहिए वो जरूरी नहीं मोर बर सही हो, तो कभी ना कभी थोड़ा बहुत होथे, लेकिन वो सिर्फ वहीं तक के। आप शॉट दे के, आप अच्छा शॉट दे कर जब निकलो तो फिर वो सब चीज़ वो खत्म हो जाता है। लेकिन हाँ, कभी कभी तू तू मैं मैं या थोड़ा बहुत तो, you know, dispute थोड़ा बहुत तो फिल्म में होथे ही, वो मोर ख्याल से फीमेल हो या मेल हो, वो सबके बीच में होथे। एक चीज़ ये बोलना चाहूँ कि एक लेडीज़ बर फिल्म बनाना एक पुरुष से बहुत ज़्यादा मुश्किल है, काबर कि ओला घर बार अपन, ओकर जो एक्स्ट्रा ओकर करिकुलम रहिथे, वो सब चीज़ छोड़ करके आना, अपन लइका ला घर में छोड़ करके आ करके यहाँ पर फिल्म बनाना, डायरेक्शन करना, वो बहुत टफ है। एक्चुअल में जेंट्स बर ऐसे है कि सुबह घर से निकलिस और चलो भाई शूटिंग करना है, लेकिन लेडीज़ बर ऐसे नहीं है, तो बहुत मुश्किल है। और लेकिन मैडम अब बखूबी वो मुश्किल ला बखूबी निभाइस और एक अच्छा कंटेंट आप मन के सामने ला करके दे। पहली बार हमन देखेन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में वैनिटी वैन के भी इस्तेमाल हो है। काबर के लेडीज रहिस ना। देखो, लेडीज मैडम के काम रहिस ना, और हीरोइन हीरोइन मन रहिस करके मैडम हमार मन में थोड़ी ना रहिस हुआ। नहीं, नहीं, ये एक अच्छा रहिस है, काबर के ठंडी में, गर्मी में, बरसात में काम करे में बहुत दिक्कत होथे, और पहली बार कोई महिला ये चीज़ ला समझिस, काबर कि जब वो आ करके देखिस कि फीमेल मन ला बहुत प्रॉब्लम होथे चेंज करे बर या वॉशरूम वगैरह जाए बर, ओमन आ करके देखिस और फिर ओला समझ आइस कि नहीं यार, वैनिटी वैन तो मांगता है। फिर वैनिटी वैन मांगता है वो बोलिस, तो हमन सब जन हाथ उठा देन, हमन ला भी मांगता है करके। तो फिर ऐसे मंगाए जेमे हमन भी यूज़ कर सके और वो भी यूज़ कर सके। तो बहुत अच्छा अनुभव रहिस और 30-40 दिन के शूटिंग एक ही शेड्यूल में हो गए और कोई प्रॉब्लम नहीं हुई, बहुत अच्छा से शूट होए फिल्म। जी। जी। सर, अधिकतर फिल्म मन आप मन के सुपरहिट है, कतेक उम्मीद है ये फिल्म ला लेके आप मन ला जनता से? हर फिल्म में पॉजिटिव उम्मीद थे। एक्चुअली ये फिल्म दूसरा फिल्म से हट के भी ये है कि बहुत दिन से पब्लिक बोलत रहिस हे कि कुछ अलग कंटेंट पे फिल्म बनाओ या उस समाज ला लेकर या कोई संदेशवाचक कोई फिल्म बनाओ, तो मोला लगता है कि यही वो फिल्म है। ये वो फिल्म है जेमे बिना कोई ड्रामा किए हुए समाज में जो अवगुण है या जो समाज के जो प्रॉब्लम है, ओला खुल करके बोले गए, खुल करके ओकर निवारण बताए गए है कि हम युवा मन ला ही करना पड़ही। जो हमन ये रील वील बना करके जो हमन जो चीज़ करथन, ओला हमन पॉजिटिव वे पे भी कर सकथन। ये प्रॉपर वे पे समाज ला एक संदेश दे के पूरा कोशिश करे गए हे। जो पब्लिक जो फेसबुक, इंस्टाग्राम पे कमेंट करके बोलथे कि आप मन ऐसे पिक्चर बनात हो या सिर्फ लव स्टोरी बनात हो, तो ये फिल्म में जो लव स्टोरी के साथ साथ में एक समाज ला एक संदेश भी देवत हे। तो ये फिल्म में ये चीज़ बहुत खास है। हमर छत्तीसगढ़ के जनता मन ला, हमर चैनल के देखइया संगवारी मन ला का कहना चाहू? हर स्टेज से बोलता हूँ मैं कि प्लीज़ आप मन छत्तीसगढ़ी फिल्म देखो। और अब जो छत्तीसगढ़ी फिल्म मन के जो टाइम है, वो कहाँ से कहाँ पहुँच गए हैं। आप मन कलेक्शंस देखो छत्तीसगढ़ी फिल्म मन के, और बाकी हॉलीवुड बॉलीवुड के फिल्म के कलेक्शन देखो छत्तीसगढ़ में, तो ओकर से दो गुना तीन गुना रहिथे। ये आप मन भी जानते हो और मोर पास तो कलेक्शन आथे तो मैं भी जानता हूँ। तो आप मन देखो, अब हमन काकरो से कम नहीं हन और कोई भी फिल्म अब खराब नहीं बने, हर फिल्म अच्छा बनथे। वो आप मन के नज़रिया तय करही कि फिल्म अच्छा है कि नहीं है, लेकिन ओखर बर फिल्म देखे बर पड़ही। तो आप मन फिल्म देखो और ओखर बाद बाहर निकल के जतका बोलना है वतका बोलो। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन जानकारी दे के लिए। बहुत बहुत धन्यवाद आप मन के अतेक अच्छा कवरेज के, और आप मन भी निवेदन करो कि छत्तीसगढ़ फिल्म देखे। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में सुपरस्टार मन कुरैशी सर, और आप मन बिल्कुल 30 जून के जरूर जाहू अपन अपन नज़दीकी सिनेमा घर मन में जीरो बनही हीरो फिल्म ला देखे बर। देखत रहो मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।